आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे। कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले खिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे। लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृतपद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे। ब्रह्मादिवन्दे जगदेकवन्दे मुकुन्दवन्दे सुरनाथवन्दे व्यासादिवन्दे शनकादिवन्दे श्रीरङ्गवन्दे रमतां मनो मे। ब्रह्मादिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे खिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे। अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे शशमुद्रनिन्द्रे श्रितेकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे। सचेत्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाकशायी कमलाङ्कशायी श्रीराब्धिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतां मनो मे। इदं हि रङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रथाङ्गं चरणेऽम्बुकाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात्। आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे। कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले खिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे। लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृतपद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे। ब्रह्मादिवन्दे जगदेकवन्दे मुकुन्दवन्दे
सुरनाथवन्दे व्यासादिवन्दे शनकादिवन्दे श्रीरङ्गवन्दे रमतामनो मे ब्रह्मादिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे खिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतामनो मे अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे शशमुद्रनिन्द्रे श्रितेकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतामनो मे सचेत्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाकशायी कमलाङ्कशायी श्रीराब्धिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतामनो मे इदं हिरङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रथाङ्गं चरणेऽम्बुकाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात् आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतामनो मे कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले खिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतामनो मे लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृतपद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतामनो मे ब्रह्मादिवन्दे जगदेकवन्दे मुकुन्दवन्दे सुरनाथवन्दे व्यासादिवन्दे शनकादिवन्दे श्रीरङ्गवन्दे रमतामनो मे ब्रह्मादिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे खिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतामनो मे अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे शशमुद्रनिन्द्रे श्रितेकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतामनो मे सचेत्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाकशायी कमलाङ्कशायी श्रीराब्धिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी
रमतां मनो मे। इदं हि रङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति। पाणौ रथाङ्गं चरणेऽम्बुकाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं। रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात्। आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे। कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले खिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे। लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृतपद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे। ब्रह्मादिवन्दे जगदेकवन्दे मुकुन्दवन्दे सुरनाथवन्दे व्यासादिवन्दे शनकादिवन्दे श्रीरङ्गवन्दे रमतां मनो मे। ब्रह्मादिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे खिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे। अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे शशमुद्रनिन्द्रे श्रितेकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे। सचेत्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाकशायी कमलाङ्कशायी श्रीराब्धिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतां मनो मे। इदं हि रङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति। पाणौ रथाङ्गं चरणेऽम्बुकाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं। रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात्। आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे। कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले खिललोकलीले
श्रीरङ्गलीले रमतां मनो मे। लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृतपद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे। ब्रह्मादिवन्दे जगदेकवन्दे मुकुन्दवन्दे सुरनाथवन्दे व्यासादिवन्दे शनकादिवन्दे श्रीरङ्गवन्दे रमतां मनो मे। ब्रह्मादिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे खिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे। अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे शशमुद्रनिन्द्रे श्रितेकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे। सचेत्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाकशायी कमलाङ्कशायी श्रीराब्धिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतां मनो मे। इदं हि रङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रथाङ्गं चरणेऽम्बुकाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात्। आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे। कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले खिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे। लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृतपद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे। ब्रह्मादिवन्दे जगदेकवन्दे मुकुन्दवन्दे सुरनाथवन्दे व्यासादिवन्दे शनकादिवन्दे श्रीरङ्गवन्दे रमतां मनो मे। ब्रह्मादिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे खिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे। अमोघमुद्रे
परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे शशमुद्रनिन्द्रे श्रितेकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतामनु मे सचेत्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाकशायी कमलाङ्कशायी श्रीराब्धिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतामनु मे इदं हि रङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रथाङ्गं चरणेऽम्बुकाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात्।